मुंडे मां होने आयो ये असां वटि जेका तंज़ीम जी सूरत हाल आहे उहा अहिड़ी वञी रही आहे जो दोस्तनि ही ॻाल्हि कई आपा बि ॻाल्हि कई साईं अलीमुनि बि ॻाल्हि कई सरदार हटायो सरदार शाह हटायो तालीम बचायो बिल्कुलु सुठो नालो आहे ऐं वठी वई मुंड खे पर असां चवंदासीं सरदार शाह हटायो हो चवंदा सरदार शाह बचायो सम्झो हू दोस्त वरी जी लाइन ते लही पवंदा हिते तनक़ीद मां मरकज़ी काबीना में रहियो आहियां उन तजुर्बे जे बुनियाद ते मां इहो थो चवां हिते जेके बि असां दोस्त अॼु मां पाणे त जनरल सेक्रेटरी ते ॾिठो आहियां ज़िले जो कल मां मरकज़ी जनरल सेक्रेटरी साईं जी काबीना में जेको कुझु मूं मरकज़ी काबीना जी हैसियत सां हिते वेही कुझु मूं साम्हूं वारनि दोस्तनि जी राय ॿुधा तनक़ीद बराए इस्लाह ॿुधी तनक़ीद बराए तनक़ीद ॿुधी तूं करे बि दोस्तनि तूं करे खणी ॻाल्हायो पर हिन सीट जो मनसब उहो आहे जो हिन सीट खे बर्दाश्त करणो मां चवंदो आहियां मोक जी पुछा मोक अॾु जे मां पाणी भरंदो मोक जी पुछा हारी का थींदी वाटर जी पुछा तव्हांजे बेलदार खां थींदी शाख जी पुछा दारेलो खां थींदी कैनाल जी पुछा तव्हांजी इंजीनियर खां थींदी हिते सूरत हाल इहा आहे सभई पुछाऊं अची इंजीनियर खां थी थियनि तालके जा मसला में के साईं को ढेर मसला मूंखे टीओ अप्लाई नथो करे ज़िले जा मसला साईं को ढेर मसला मूंखे टीओ अप्लाई नथो करे मुंहिंजो ॿियो कुझु मसलो आहे रोको ऐं वारो मुंहिंजो वारो आहे मुंहिंजो ॿियो मसलो आहे मुंहिंजो मसलो इहो आहे त असीं प्राइमरी टीचर एसोसिएशन वेलफेयर एसोसिएशन बिल्कुलु पर कॾहिं कॾहिं इहो थींदो आहे त सिचुएशन ऑन स्पॉट डिसीजन वठिणो पवंदो आहे फर्स्ट एड डी बि आहे हाणे जे हिकिड़ो माण्हू मरे थो पियो आहे माण्हू कंहिंजे करे केरु एनसी दाख़िल कराइण लाइ या हुनखे फर्स्ट एड तव्हां जो वञी एनसी दाख़िल कराए पोइ फर्स्ट एड जो हुनजो ब्लड बीहे ई न कॾहिं कॾहिं ऑन स्पॉट डिसीजन वठिबो आहे मां थोरो ॿिए नमूने जो माण्हू आहे साईं खे ख़बर आहे जॾहिं असां डीओ साहिब ते सर्वर ख़बर हुयो कि असां वटि हाणे शायदि जेके कोई डायरेक्टर ऑफिस में असांजे ज़िले सदर इम्तियाज़ लोंडीअ चई दादा तव्हां हिन मसइला असांखां ॻाल्हाए असीं तव्हांजा मसइला हल न कंदासीं इन हथ जा इम्तियाज़ आहे नोट मूंखे ॾेई थो मां जेको थो छा कयो कि मां कुझु कोन चयो मां वॾी तारीफ़ कोन जेको असांजा मसइला हल नथो करे तोरे मोकबरी जो असीं तुंहिंजे ख़िलाफ़ तारीफ़ हलाईंदासीं जेको मां हल वियासीं मां रोटी ॿुधाईंदा वञ मां सां बि गॾु सुन न तो मसइला हल करे हलियो असां कढी छॾियोसीं सरदार जा जे बाबा आयो तव्हां जो मसइलो जेको आहे हल करण जो अंदाज़ हुजो आहे साईं सिधो हुजो अंदाज़ सां हुजो आहे साईं मां चवां थो त तालके जो मामिलो तालके वारो मामिलो आहे तालके वारो दोस्त उते उहो मामिलो कंदो आहे नथो करे जेतिरी ॻाल्हि आहे मां न ॾिठो आहे हिन महिल ताईं सवाइ हिकु ज़िले ते हा झारखंड ज़िलो बग़ैर कंहिं जेको आहे वधाए मां उन्हनि दोस्तनि खे चवां थो 27 तारीख़ुनि में कंबर बि कयां 3 तारीख़ुनि में उते तव्हां उते तालके जे ख़िलाफ़ ज़िलनि जे ख़िलाफ़ डायरेक्टर जे ख़िलाफ़ तव्हां कुझु को अॼु असांजा डिवीज़न जा दोस्त वेठा साईं डिवीज़न जो सदर आहे तव्हां डिवीज़न जो वर्किंग कमेटी में तव्हां डिवीज़न जे सदर सां ॻाल्हायो मां इन थो चवां तव्हां उते वञो थी जेको आहे वाचा पट कयो उते वञो मसइला रखो असांजे झारखंड डिवीज़न जो दोस्तनि सां वधीना दोस्तनि सां ॾिनी असां डायरेक्ट लेटर लाथो आहे करे वारो डीओ मूंखे मुंहिंजा कागज़ फॉरवर्ड करे डायरेक्ट हैदराबाद जे मां टंगो मां केन्या ऑफिस वधी जो ॾींहुं छा थींदो आहे जेको तव्हां जी डाक केरे थो मोकिले डायरेक्ट ऑफिस में थो मोकिले वेठो आहे त असांखे पुछा करी असांजी डाक ते असांखे ज़ुबान सम्झ अचे पियो त छा आहे छा न आहे भई मसइला असांजा हिते जेके असीं रखूं था असीं सॼो ॾोह असीं मां पाण चवां थो त असीं जेको माज़ी वारो टेलीफोन असांजो एज़ असांखे डिलीवर जेका शइ करणु घुरिजे या किन मामलात जे करे डिलीवर न थी असीं मञूं था ठीकु आहे पर उनजो मक़सदु हीअ थोरी आहे कि सभु शयूं खणी अची बाबा असां तव्हां हीअ करे ॾियो तव्हां हीअ करे ॾियो तव्हां हीअ करे ॾियो असीं पाण कुझु करण लाइ तयारु न आहियूं मुंहिंजी हिकिड़ी गुज़ारिश आहे साईं असांजी मर्कज़ी काबीना पूरी थिए साईं हाणे फेसबुक ते रखणु छॾे रोज़ रोज़ जो कुझु इज़त में शुमार कंहिं ॿार खे तव्हां इतफ़ाक़ सां दड़को ॾींदो हिसायो ॿार हूंदो न पोइ इतफ़ाक़ सां दड़को ॾींदो हिसजी वेंदो पर सुबुह शाम हुनखे पात लॻो न ॾींदो हींअर असांजी इहा पोस्ट जेका आहे इहा रूटीन में शुमार मुंहिंजी तजवीज़ आहे मर्कज़ी काबीना खे जॾहिं बि सरकार जी का पॉलिसी को लेटर रहे साईं असांजे साईं का जो भली ॻाल्हि कई दफ़ा हरामी ॿार 15 में मार बिल्कुलु सुठी ॻाल्हि आहे पर असां जंहिं महिल स्टार्ट में बायोमेट्रिक जी मुखालफ़त कयूं पिया त असांजे सियासी समाजी
पब्लिक असां ते अमूल खणे पई ही दोस्त उस्तादन के दुखी चोर उस्तादन के ही कोन आया असां तजुर्बे जे ख़ातिर हिकड़ी शइ कई वो पाणे भेज दिया हाणे असां के बिल्कुल आहे ताजी बायोमेट्रिक फेल तव्हांजो एज फेल 7 मिनटनि में असांखे सीनियर उस्ताद ज़बरदस्त पहुची जेका असां एज जो बाय कार्ड आहे सिवाय जूनियर दोस्तन जे बाक़ी सीनियर दोस्तन असां सभिनी असांखे भली मोट ॾिनी हुई पर इन सब जे करे को असांखे वापसि वठणो पइजी वियो आहे हाणे तव्हांजी बायोमेट्रिक फेल एक फेल फेस जी वेरिफिकेशन जी फौरन साइन करणो बाय कार्ड जॾहिं बि का सरकार जी पॉलिसी रहे थी तव्हां ऑन बोर्ड अची ही मुंहिंजी रिक्वेस्ट आहे तव्हांखे साईं गुलाम रसूल डिवीजन सां वाबस्ता आहे झारखंड डिवीजन जा कुझु जेको आहे सदर ऐं सखर खे घुराए वठे ऐं उते जेको आहे पंहिंजे झारखंड डिवीजन जे सदर खे घुराए वठे लाइव अची वञो 5-8 चैनल अची वञो तव्हां लाइव अची वञो हीअ जेको तव्हां लाइव ईंदो जंहिं असांजे दोस्त ॻाल्हि कई गाजी खान ॻाल्हि कई त मां वॉइस छॾियो तव्हांखे नेब वारे मामले तो भी दोस्त ऑफिस में को कागज न वही जमा करा जो सरकार करणो आहे पर छॾी हींअर सी थोरो नो बोर करणी हींअर साईं बाबा करे ऐं यस सर करे जेके पॉलिसियूं लाहींदासीं पोस्ट रखंदासीं मां मोहत पोस्ट रखे छॾी असांजे गुलाम रसूल जे वास्ता गाजी खान जे वास्ता इहो हाणे कुझु थियणो न सरकार जी पॉलिसी जेका जो मां यकीन सां चवां थो जेकॾहिं तव्हां अमली तौर ते अची वेंदो ही सिंध जो उस्ताद हींअर बाक़ाइदे जे फट फुरणी जे टुके ॼण सां पोइ वही हलंदी आहे उस्ताद हींअर बाक़ाइदे बॉइलिंग पॉइंट उस्ताद तव्हांजो भरपूर साथ ॾींदो पर असां इहो बि सम्झूं था ईअं न आहे असीं पंहिंजा सूर ॿुधायूं हिते असीं बि वेठा आहियूं अॼु तव्हां वेठा आहियो तव्हांजे सूरनि जी बि असांखे ख़बर आहे जे अमीन ॻाल्हि कई बलोच साहब मां अचा पियो त कहिड़ो कमु आहे तुंहिंजो हिते घुरनि दोस्तनि जो बि असांखे पाचा पट लॻी पई पर असांखे ॾिसणो कुझु बि न असांखे इहो करिणो आहे जेको 2 फुट जो रीको आहे उन जे साम्हूं तव्हां 3 फुट जो रीको कढी छॾियो 2 फुट जो रीको तव्हांजे लाइ शर्मसार थी असांजो हू छा था कनि हू असांखे छा था चवनि असांखे कॾहिं इन्हनि ॻाल्हियुनि ते ईंदासीं त का शइ लाइ करे सॼी सिंध तव्हां सां गॾु आहे मां यकीन ॾियारियां थो दादू ज़िले जे हवाले सां ऐं मां इंतिहाई शुक्रगुज़ार सिंध जो इन करे बि आहियां जो दादू ज़िले खे मर्कज़ी जनरल सेक्रेटरी वरी बि दादू ज़िले मां मर्कज़ी जनरल सेक्रेटरी ऐं मां यकीन कयो मां कुझु असां पाण में हली थी रहिया आहियूं पाण इलेक्शन 2006 ज़िले जी इलेक्शन कई साईं राम खे असां इलेक्शन हाराई मां उहो माण्हू ॾिनो आहे जेको मां न यारी ते न दोस्ती ते क्वालिटी ते माण्हू पूरी सिंध सां मुंहिंजो वाइदो आहे तव्हां अॻिते वठो तव्हां इहो न ॾिसो मां नालो वठी चवां थो त हाजी शबी छा थो करे सिकंदर जो जदो छा थो करे असांखे हुन में कुझु बि न आहे असांखे पंहिंजी ॻाल्हि करे तव्हां अॻिते वधो ऐं उन्हनि जे लाइ हीअ जेके दोस्त ॻाल्हि कनि था जेका हिकिड़ी ॻाल्हि भई 150 उस्ताद न तारीख़ 50 उस्ताद साईं असांखे असीं उस्ताद सां कम्युनिकेशन ख़तमु उस्ताद सां कम्युनिकेशन इन करे ख़तमु थी आहे लोकल तालुकनि ज़िलनि में ट्रेज़री ऑफिसुनि में डीओ ऑफिसुनि में एजेंट वारी जान उस्ताद डायरेक्ट पंहिंजा ॿ ॾियो कमु कढाए वञे असांखां मोकल वई असांखां बदिली वई असांखां ऑफिसुनि मां कमु जेके मुफ़्त में यूनियन कराईंदी उहे कमु असांजी मार्फत कोन था निकिरनि उस्ताद सां असांजो कनेक्शन कोन्हे मर्ज़ी असीं कोन था वञूं तव्हां वर्किंग कमेटियूं कराइण छॾे ॾिनियूं जनरल पार्टियूं कराइण छॾे ॾिनियूं घणियूं जनरल पार्टियूं मां पाण चवां थो कनल असांजे पुराणो जो जनरल पार्टी जो ऐलान पोइ असीं ईंदासीं वर्किंग कमेटी कराए 6 महीने 12 महीने 3 महीने तव्हांजी कमेटी कहिड़ा साल कचरा वर्किंग कमेटी कराए कुझु बि कोन था कनि क्षेत्र में कम्युनिकेशन न हूंदी उस्ताद वेठा आहियूं अॼु मां असांजो जीअं मनफ़ी जेको आहे तनक़ीद पर इस्लाह कई आहे तनक़ीद पर जेको आहे सो वधीक चवां त सॼो केरु हुजे गाज़ी खान हुजे केरु पर जेको आहे कंदासीं वॾो सारो पहुची था छॾे पोइ बि कंदा असांजे इदारनि जूं कमेटियूं इजलास जनरल पार्टियूं ईअं अथव उस्ताद ईंदो पंहिंजे अंदरि जी भड़ास कढंदो उस्ताद सां कम्युनिकेशन असांजी आहे कान न मर अचूं न जी अचूं न छा न अचूं तो उस्ताद असांजे चवण ते छोड़ ॾिनो कमकार असां खां बदिलियूं मोकिलियूं असां खां हलियूं ट्रेनिंग मोकिलियूं मथां थी अचनि हाणे फेस वेरिफिकेशन आहे 100 जा 200% 500% फेल आहे वन टीचर स्कूल तव्हांजो 15 किलोमीटर करे टीवी दो माना पीढ़ी वञो त फेस कराए वरी मोकल में बि फेस कराए पोइ छा 3 ॾींहंनि में उहो ख़बर आहे मां 5 ॾींहंनि खां घुमियो आहे इहो फेल आहे साईं सवाल ई हूंदो पैदा साईं वेठो आहे त सेक्रेटरीट में वेही करे असांखे अकबर लिगाए थो अलाए चीफ सेक्रेटरी जेको संघ आहे अलाए को जेको जमाटो चई उहो डिवाइस हायर थियल आहे 2 टे महीना पुराणो सुबुह जे करे छॾे फेल वई न वई फेल हीअ बि फेल आहे हीअ असांजी तालीम असांजी सिहत असांजी अमन इन 3 मामलातनि ते असांखे इंटरनेशनल डोनर्स असांखे
डोनेट था कनि असांखे बजट था कनि सरकार जे रिकॉर्ड में इहे शयूं सुधरियूं न जे सरकार चवे थी जी एवरीथिंग इज कंप्लीट त पोइ असांखे मथां बजट ई कान हीउ इंडिया कश्मीर जो मामलो आहे हीउ हल थींदो कोन हल थियो ॿई पोइ हुकूमत हीउ सरकार जे रिकॉर्ड में ख़राब रहणी आहे इहा रहंदी इन करे ही तव्हांजी फेस ते ॻाल्हि फेल आहे इन खे तव्हां ॾिसो न तव्हां त थोरो इशारो कंदा तव्हां बाइकाट करे छॾियो ऐं सिंध जो उस्ताद खे तव्हां जेके असां ज़िलनि में वेठा आहियूं इलाइक़नि में डिवीज़न में लही वञी तव्हां वर्क कयो को उस्ताद फेस पे एजुकेशन का सवाल ई कोन पैदा सादा या थींदो कहिड़ा जो असांखे उस्ताद रही ॻाल्हि इहा जेके पैनल जूं लॻियूं असां पैनल जूं असां होमवर्क कयूं किथे मां ॻाल्हि खां असां टेस्ट केस कंदा आहियूं जा मिलंदो आहे असां टेस्ट केस कंदा आहियूं हुन साल खां मथे मिल आहे न थींदो मथां परमिशन ईंदी असांखे एजेंट खे ॾेई छॾींदा आहियूं सही कराए आयो हिन ॾींहुं मां ॻाल्हि कान खे मोटाइणी थो एतिरो वधो बजट कई आहे तव्हां होमवर्क कयो तव्हांजे चवण ते त पोइ ग्रीन में आहे रेड में आहे वाइट में आहे कंहिंखे में थी आहे तव्हांजे चवण ते न थियो ॾींहों ॾींहों जी फरमाइश उहो थी आयो त नड़ी पकड़ो इहो तव्हांजो रोकड़ आहे छो था उहो वरी साईं सरदार साहिब जे दिले जा माण्हुनि जे इजाज़त कंदी आहे राजधानी चवण जी ग्राहक या सिले आहे जेको आहे इहो न कयो लोकल लेवल ते तव्हां केस करे होमवर्क कयो होमवर्क करे पंहिंजे जीओ खे वठो पंहिंजे जीओ खे वठो सफ़ा ॻाल्हि जेका सूबे लेवल ते चढ़ी अचे जे तव्हांजी फेस एजुकेशन वारो मामिलो मकान जो मामिलो आहे सर्विस स्ट्रक्चर आहे मकान जो मामिलो सर्विस स्ट्रक्चर तव्हांजो ग्रुप इंश्योरेंस तव्हांजी डेट ऑफ इनिशियल अपॉइंटमेंट इवन तव्हांजो बायोमेट्रिक माइनी गवाह आहे मरकज़ी कापी आहे असां उते मरकज़ी कापी आहे तव्हांजी जेका 5-6 लख रुपया बजट लॻी आहे जेका पितम आहे ऑफिस ते असांजी मीटिंग थी आहे सरदार शाह सां असां सरदार शाही इहा ॻाल्हि कई असीं डायरेक्ट डीडीओ पावर साहिब हेडमास्टर खे मुंहिंजो साईं 22,000 ते असांजो प्राइमरी उस्ताद वठणु न थींदा त 5 लख 6 लख आईंदो उस्ताद असांखे वठी ॾींदो एतिरे करे मूं चए थो मां जेके नाम गज़ेटेड आहे पटे वारो चौकीदार उनजे वक़्तु मां ॾियां थो वीडियो सही असांजो उस्ताद न चई वेंदो आहे साॻी ॻाल्हि थी आहे हिन पोइ साॻियो तव्हां ॾिठो पिया बाबा हीमा हूंदो असांजे लाइ थिए उते असां हीअ शइ ॻाल्हि डन करे छॾी सिर्फ़ु सरदार शाह कोन वेठो ॿियो शाहनि सां गॾु रसूल शाह असांजे दादूदरे सां तालुका हुनजो उते असां वेठा हुआसीं जॾहिं टीचर पॉलिसी वारो मामिलो थियो हुयो त उते कंफर्म थी हुई उते असांजे स्पेशल सेक्रेटरी शाह साहब हुयो उते डन थियो हुयो बाबा जेका टीचर पॉलिसी आहे उहा तव्हां मराद करे रखो जीअं असां बीएड कयूं था ग्रेजुएट क्वालिफिकेशन करणो आहे प्रोफेशन तव्हां उहो मराद रखो एमफिल आहे बीएड आहे तव्हांजी एमएड आहे तव्हां उनजो अलाउंस रखो तव्हां उनखे प्रमोशन सां तव्हां उनखे अपॉइंटमेंट सां शुरू न कयो इहो डन थियो असीं उनखे परसू हाणे करणु घुरिजे मरकज़ी काबीना खे ऐं मरकज़ी काबीना जो असां सभिनी खे साथ ॾियणु घुरिजे हीअ असांजो डन थियो असां हीअ ॻाल्हि रखी हुई जेको तव्हां स्ट्रक्चर असांखे ॾियो था तव्हां उन क्राइटेरिया जीअं असांजो PhD का HSC प्रमोशन आहे 16 स्केल तव्हां हीअ जेका क्राइटेरिया रखो था इहा क्राइटेरिया तव्हांखे करे ग्रेजुएशन था रखो तव्हां एमए था रखो हींअर का उमिरि वेठो आहे 3 साल आहे काफ़ी खां 3 साल आहे और 3 सालनि जी 4 सालनि जी ग्रेजुएशन करे उन खां बाद में बीएड करे उहो रिटायर थी वेंदो त तव्हां असां उते ॻाल्हि सेकुलर मां ऑन स्पॉट एज मर्कज़ी जनरल सेक्रेटरी एक्स मां ॻाल्हि ॿुधायां ऐं 10 साल जी लीनियन असांखे 10 सालनि ते असांजे उस्ताद खे तव्हां टाइम स्केल जो जेको सीनियर उस्ताद आहे जेको तव्हांजी क्राइटेरिया ते नथो रहे स्ट्रक्चर वारी सभिनी पॉलिसी ते तव्हां 10 साल जी लीनियंसी जो हुनखे सभु टाइम स्केल जेको तव्हांजी क्राइटेरिया ते लहे थो उनखे तव्हां गज़ेटेड जो ही शइ डन थी तव्हांजी डेट ऑफ इनिशियल अपॉइंटमेंट हिन वक़्तु मुंहिंजी अखियुनि में लिखियो पियो आहे साईं इंतज़ार से गुलाम रसूल खे लिखायो फ्रॉम द डेट ऑफ अपॉइंटमेंट सेक्रेटरी को लाइन रहे तो कमेंसमेंट ऑफ जेको आहे सो ट्रेनिंग माना जॾहिं हो ट्रेंड थिए थो हे तव्हां असां पुराणा दोस्त फिक्स में हलियासीं 2 साल 3 साल PTC ते असांखे रनिंग स्किल माना कमेंसमेंट ऑफ रनिंग स्किल शुरू करणु PTC हूंदी थिए इहो से राहे लाइन मथां माना ड्राफ्ट फाइनल इहा शइ थी हुई आयासीं ग्रुप इंश्योरेंस ते हूंदोसीं जेकॾहिं असां ग्रुप इंश्योरेंस ॾियूं था असांखे घटि में घटि सिंध जूं 5 बजट ॾियणु घुरिजे तॾहिं असां जेके हिमत ते माण्हू रिटायर थिया असांजो जेबरा जेके हिमत ते रिटायर करे विया उन्हनि खे तव्हां लमसम में कागज़ जा धंधा 15 लख रुपया था 7 लख रुपया 8 लख रुपया ॾेई छॾियो बाक़ी जेको जेकी फैक्ट हाणे वारो लेटर कढो सभिनी जे लाइ कोन हूंदी हीअ शयूं सभु थियूं पर हाणे शादी जे लेट ते हू दोस्त असांजा बदबारी इलेक्शन थियण खां पोइ असां उते तावकी कचानी करण विया भेरो साहब 6 पेजनि ते लेटर पियो आहे
समझो तवा है जुड़कू पाटिया जिन सां तव्हां ॻाल्हियूं न कयो लेबर तव्हां यूनिवर्सिटी डिपार्टमेंट रिकाउंटिंग कयो बीठा उन्हनि जी जी छवि आगू बर्बाद आहे कैसे आया आहियो जेको आहे सो वही पंहिंजो केस वठण आया आहियूं पंहिंजी रिज़ल्ट वठण आया आहियूं त हाली छपियूं असांजो पंहिंजो अधिक माण्हू ते बीठा सेकंड आहे कोर्ट आहे पाण इंडस्ट्री एप्लीकेशन न करे हाणे हेॾी सूरत हाल में जिथे मां उते हिकु टंगू मां पकड़ी बीठो हुजां ऐं हू निकिरण जी करे तो करे त माण्हू करे छा साईं असां इहे सभिनी शयुनि जे बावजूदि मायूस न आहियूं असीं चऊं था त हिननि मामलातनि जो हल तारीख़ में आहे हिन तारीख़ जे हवाले सां तव्हांखे तालुकनि में ज़िलनि में डिवीज़न में पंहिंजा होमवर्क करणा पवंदा असीं सभु तव्हां सभु असां हिन महिल इहो भली का इलेक्शन थी आहे सभु दोस्त असीं जेको आहे सिपाही आहिनि उमिरि कदीका चुना जा असांजो पूरो हिन सां साथ आहे बाक़ी मां चवां थो साईं गुलाम मुर्शिद ही हाणे डू आर डाई जो मसइलो अथव तव्हां मैदान में रहो सिंध सॼी तव्हां सां गॾु आहे ऐं इहे जेके बि मामला पॉलिसियूं अचनि थियूं उन्हनि पॉलिसियुनि ते फौरन तव्हां कहिड़े ज़ौक़े हलिया वञनि उन्हनि ते फौरन तव्हांजी पॉलिसी कई वञे बाइकाट करिणो आहे केतिरे में सोचींदासीं ऐं छा थींदो छा न थींदो पोइ असांजा फ़ैसिला तंहिंजे करे सभिनी दावेदारनि जो दोस्त कराया बजट स्ट्रक्चर सभु मामला पंहिंजी जॻह ते केस वेरिफिकेशन आहे बायोमेट्रिक वारो मामलो आहे उन बायोमेट्रिक वारे मामले खे बि मामलो आहे तो दोस्त लोकल लेवल ते हुते जेका होमवर्क करे होमवर्क न कंदासीं सभु मामला हिते खणींदासीं मां जो इहो मामलो हिते खणींदासीं मां जेको टीओ जो मामलो आहे उते पात्राणी हल कराइणो जहिड़ो थी पवंदो मर्कज़ी कार्य अनाड़ी हिते तयारु कंदासीं असांजी ॻाल्हि थी पई टीओ सां भेड़ो करिणो आहे उते भेड़ो करिणो आहे मर्कज़ी कार्य न कम मालिकीकरण न धंधो वॾे जो कम मालिकीकरण न आया तूं ते बाक़ी हुते दस में तो बापे हिन बता पिया ईअं थी कोन्हे पंहिंजा मामला तालुकनि ज़िलनि डिवीज़न पंहिंजो वर्क करे ज़िलो पंहिंजो वर्क करे टीओ पंहिंजो टीओ लेवल जा जेके तालुके जा दोस्त पंहिंजा वर्क मर्कज़ी सूबे लेवल जा जेके मामला उहे मामला जेके उहे असांखे जेको आहे साईं वारनि वटि खणी अचणा साईं वारनि जो साथ ॾियणो आहे इनशाअल्लाह ताला मूंखे यकीन आहे मां साईं गुलाम रसूल सां गॾु रहियो आहियां मिज़ाजनि सभु साबिरी में थधो माण्हू ज़रूरु आहे पर जेकॾहिं असीं सभु गॾिजी पवंदासीं वठि वठा कंदासीं त सभु ॻाल्हि हल थी वेंदी तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी वाह जवाले वाह